जोत जंवारा के माता, जग ला रचे हन दाई, नइ जानन सेवा ला तुहार। जोहार, राम राम संगवारी हो। आज हमन बिलासपुर के तिफरा म, यादव नगर म भैया बच्चू राम साहू जी से मिले बर आए हवन। तो हमन जानना चाहबो कि बच्चू राम साहू जी जो एक बहुत बड़े साहित्यकार, लेखक हैं और कुछ गाना भी अपन से गाथे, तो हम भैया बच्चू राम साहू जी से जानना चाहबो ओकर परिचय के बारे म, ओकर शिक्षा दीक्षा के बारे म कि ये लेखनी ला भैया मन कब से चालू करिन और कैसे चालू करिन और कौन कौन कलाकार इनके लेखन से गाना का गावत हवे। तो बच्चू राम भैया जी, आप बताए के कृपा करो। वैसे तो ये कार्यक्रम में बहुत दिन से मैं जुड़े हूँ बचपना से। जी। पहली मैं हा अपन गांव में हमर छैला नाचा होत रहिसे गम्मत। जी, जी। जेमा मैं लोटा बोई के परी निकलत रहे। अरे क्या बात! अउ बढ़िया, ओ समय चिकारा बाजय बढ़िया। हाँ, हाँ। अउ गैस रहे, लाइट नहीं रहे ओ समय। जी, जी, जी। मोर सुरता हवय। अब धीरे धीरे अब हमर गांव में दुकाल पड़त गई, तो महूँ यादव नगर तिफरा बिलासपुर में आके बस गए। जी। पहली कौन गांव रहिस हे? पहली मोर गांव जरौंधा है। जरौंधा, कुआं जरौंधा। हाँ, कुआं जरौंधा तखतपुर। जी, जी। अब तिफरा में आ गए, फिर अपन रोजी धंधा चलत हे। अब संगति मिले, जैसे लक्ष्मण लहरी यादव हे, राम कुमार पोड़ते हे, जी, जी। हैं, और इमन आप मन के रचना ला गावत रहिन। हाँ, रचना देते रहे। हाँ। और जैसे हमन सुने रहेन के लक्ष्मण लहरी यादव आप मन के एक ठो गाना गाए रहिस हे। हाँ। के इहाँ सड़क नइ हे शहर सही ओ, बन ठन के कहाँ जाबे गली खोर मा, मोर लुगरा, तोर लुगरा ला टांग लेना ओ, धुर्रा हो जाही अचरा के छोर मा। सही बात। तो ये रचना के माध्यम से ओमन काफी प्रसिद्धि प्राप्त करे रहिन हे। हाँ। अपन समय मा। समय। तो एक रचना आप मन के रचना रहिस हे, हमन कैसेट में पढ़े रहेन। जी। है ना? आज आप मन से सौजन्य मुलाकात करके हमला गोठ बात करे के मौका मिलिस हे, ये हमर अहोभाग्य है। हाँ। तो साहू जी, आप मन ये बताहा कि वो तो छैला नाचा से आप मन अपन ये गाना और संगीत के शुरुआत करे हो। तो अभी आप मन के जो लिखे के जो क्रिया है या लिखे के जो काम है, निरंतर चलत है कि आप मन संन्यास ले ला, का करत हो? गाना तो ऐसे रहे हैं, रचना करता हूँ मैं, बहुत कन गाना अलका चंद्राकर जो है ना, जी। रामायण भाग दूसरा है, सतियों सैया जैसे, और फाग गीत है, जी, जी। ये जो जस गीत है, वैसे बहुत कन गाना मैं हा दिए हूँ और संग में भी गए हूँ, जी। वीडियो भी बने बने हैं। जी, जी। ऐसे मने खुद मैं लिखता हूँ, अपने लिखे हुए गाना मैं गाता हूँ मैं। जी, जी। हाँ। तो हमन यूट्यूब के माध्यम से आप मन के कुछ गाना सुने हवन कि जैसे जस गीत, रामायण वगैरह आप मन गाथा, हाँ, तो आप मन अपन जो लिखे हुए गाना ला गाथव करके जैसे बतावत हवा, हाँ। तो एक ठे आप अपन गाना सुनावा दर्शक मन ला। अच्छा। ये जो जस गीत हो, रामायण में जो भी हो या यूट्यूब से जो भी कैसेट निकले होही, गाना निकले होही, जेमा से सुनावा आप मन। हाँ। निकले बर तो बहुत सारा अपने गाना निकले है। जी। है ना? महामाया दाई तोला जगावत हवो। जी, जी। रतनपुर महामाया दाई कटकट लगाए देव के पहरा। जी। दाई के अंगना मेला लगे हे। ये कई प्रकार के हमर भजन हे, मने छत्तीसगढ़ी मैं खुद स्वयं लिखता हूँ मैं। जी। जस गीत और छत्तीसगढ़ी जैसे गाना है, जैसे बिहाव शादी, अपन कई प्रकार के मैं उपयोग कर सकते हो। रात डीजे में नचवाहूँ समधिन गोलवा गाल के। एक ठे गा के सुनावा साहब। अच्छा। हाँ। जोत जंवारा के माता, जग ला रचे हन दाई, नइ जानन सेवा ला तुहार। फुलवारी ला दाई, राखत रहितेन बन के रखवार। अमरैया ला दाई, राखत रहितेन बन के रखवार। वाह, वाह, वाह भैया, बहुत मजा आ गया आप मन के जैसे जोत जंवारा अगर बोए हन ना, जी। तो एक झिन बैठे रहिथे, ओला पंडा कहे जाथे। तो दाई मेर बिनती करत हन, दाई मैं जोत जंवारा के जग ला रचे हूँ दाई, जी, जी। नइ जानव तोर सेवा ला। जी। फुलवारी ल दाई, जी, जी। राखत रहितेंव बन के रखवार। जी, जी। तो साहू जी, आप मन ये बताहा कि आप मन के फैमिली फैक्टर मा आप मन के लइका बच्चा कै झी होथे, कै झी भाई बहिनी आप मन होथा, ये बताओ। हमन चार भाई होथन, एक झिन बहिनी हे। हाँ। अउ मोर तीन झिन लड़का हे। जी। अउ तीनों के अपन शादी बिहाव हो गे, तीनों झिन मोर लड़का के दू दू ठा लड़का हे। जी, जी, जी। मोर छह झिन नाती हे। जी। अउ एक झिन नतनीन हे। जी। अउ भगवान के कृपा, आप मन के दुआ से बढ़िया दिन पहावत हे। जी, जी। अउ गुजर बसर करत हमन। जी। तो आप मन सीजी मैना चैनल के माध्यम से आने वाले जो कलाकार हे, जो उभरते हुए कलाकार हे, ला का संदेश देना चाहत हो आप मन? नहीं, आने वाला है, बढ़िया समय है, बढ़िया अपन बढ़िया रचना, अच्छा गाना गावय, बढ़िया अपन नाम ला प्रचार करय, है ना? जी, जी। अब तो गाने वाला ऐसे है, पहली तो कम रहिन हे, अब तो बढ़त जात हे, तो बड़ा सुंदर ढंग से गावय, लेकिन गाना ऐसे होना चाहिए कि पर्दा लगा के गाया जाए। जी, जी। हाँ, तो कोई फोहाड़ वाला अश्लीलता नहीं होना चाहिए, हाँ, नहीं होना चाहिए। जी, जी। गाना खुद बनाओ, अच्छा गाना, जी। तो जब पर्दा ला के गाओ, जब मैं घर में पूरा परिवार के साथ वो गाना सुन सकन। जी, तो ये गोठ बात ले हमन यही विदा लेना चाहत हन। जी। दर्शक मन ला जय जोहार। जय जोहार, जय जोहार, राम राम।